अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। प्रेम से बोला छठी मैया की। छठी मैया दे दिहले गोदी में ललनावा से बजता बजनावानु हो। छठी मैया दे दिहले गोदी में ललनावा से बजता बजनावानु हो। भइल हसनावा से जुड़ल छठी मैया रखी हा तू हमनी